जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत हे मोर यूट्यूब चैनल MSCG blog में। त हमन करत हन दिवाली के तैयारी, साफ सफाई, लिपाई पोताई। त आप मन के लिपाई पोताई, साफ सफाई, दीपावली के तैयारी हो हे कि नहीं हो हे, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये दे बाबा हा एती के दीवार ला पोत डरिस। ये दे अभी एक सरिया पोते हवय, अउ एती ला भी एक सरिया करत हे। अभी सुखाही, ओकर बाद दूसरइया करही। आज नहीं करही, काली जुवार करही, काबर कि ड्यूटी घलो जाही अउ टाइम भी हो गे हवय। तैयार होन टाइम लगही बेचारा ला ना बाबा, जोर से बोल ना। हाँ, ऐसे बोले कर, खाए पिए नहीं तो ऐसे बोलथा, खा डरे हे, बिहनिया बिहनिया ला चीला रोटी दबा डाले हे। तो संगवारी हो, बेचारा हा थक गे रहिस हवय, लपस करा बैठ गे रहिस हवय। थोड़ा सा मैं जदिया हवं त फेर चालू करिस हवय। एकदम धीरन हे संगवारी हो, देख न कतेक धीरे धीरे लिपत हवय। अभी एक ठन रूम एक दिन में हो जतिस, ते कहाँ पाबे? एक ठन दीवार ला नहीं लिप सकत हे। बने जोर जोर से जल्दी जल्दी पोत न गा। एकदम एक्सपीरियंस हे किथे दाई हे वो। ओ कथों गा मैं तो। अब मोर बारी हे, एदे मैं घोलत हूँ। ये बाबा कहाथे, ज्यादा पानी हो गे हे इसे की। अउ कहाँ पानी ज्यादा होही, ये दे। लीपे ला आना चाहिए, अपन तो कभी लीपे नहीं है। बैठ बैठ के, बैठ बैठ के लिपत हवे बेचारा। अब देख, अभी मैं लिपूं पूरा। ये बरस मारू ना, पूरा दीवार। हाँ, ले देख लेबे। त मोर वीडियो में बने रहा, मैं देखत हूँ कैसे दिखात हूँ आप मन ला, कैसे पोतथों तेला। तो संगवारी हो, ये देखो, एक बरस में पूरा दीवार पोता गे हे। मैं आराम से वाला नहीं कर। तो देखो, एक बार में पूरा दीवार ला पोत दे हे। देखो, आप मन देख सकथो। अउ एला देख, पूरा चारों मुड़ा ल पोते हे, तभो 4 घंटा लगा। पेट मुहूँ सुखाथा, पनियर हे, पनियर हे, ठीक हे। अब देख कतना पनियर रहिस हे, पलट के तू। संगवारी हो, हमर मन के पोतई के काम ह बिहनिया कन के बच गे रहिस हवय। बाबा के ड्यूटी के टाइम हो गे रहिस हवय, त ओह आधा छोड़ के चले गे रहिस हे। नीचे नीचे में डबल पोते रहे हूँ, वो सिंगल सिंगल पोते रहिस हे, लेकिन ऊपर के मोर नइ अमरावत रहिस हे भाई, तब मैं भी छोड़ दे रहे हूँ बाबा बर। अब बाबा ड्यूटी से आइस हे, खाना वाना खाइस हे, ओकर बाद पोतत हवय। ये देख, ये देख, बेचारा मस्त पोतत हवय। त मैं आज बाबा बर ना का बनाए रहे हूँ बताओ? का बनाए रहे हूँ बाबा तोर बर मैं आज? हैं? बता ना, इती बर देख के बता। पुलाव। पुलाव बनाए रहे हूँ, पुलाव बनाए रहे हूँ बाबा बर मैं आज। अब्बड़ अकन काम करे हे बेचारा, ऐसे कहिके, अउ आही त अउ काम करही, ऐसे कहिके, अउ नइ बनाए रहितेंव त नइ काम करे रहितिस, लेकिन बना हो ना त खाए के बाद भी फुल हो गे ऐसे पेट ह, ऐसे कहिके नइ पोतो कहात रहिस हे। एकदम जिद करे हूँ। नहीं, एकदम जिद करे हूँ, तब पोतत हे भाई। हो गे, हो गे, उतर जाओ, उतर जाओ, हो गे, आगे नहीं जाना है। ये दे बात ला सुनबे नहीं करे संगवारी हो, देख ना, हो गे, तीस तीस जगह ला पोतत रही भाई। अच्छा लगत हे अब हमर रूम ह, दे मस्त दिखत हे। एती बर के बचे हे अभी, थोड़ा सा बचे हवय, मैं नीचे नीचे पोते रहे हूँ, ऊपर के ला बाबा पोतही। अतने बस बचे हे, ओदे जो येलो येलो दिखत ना, ओतने बस बचे हवय। अउ एती बर के ह लगभग लगभग पूरा कंप्लीट हो गए हवय। अउ किचन भर ला अउ पोतना हवय हमन ला। जल्दी जल्दी कंप्लीट कर देथन, काबर कि हमन ला गाँव भी जाना है तिहार मनाए बर। त कोन कोन गाँव जाथो अपन अपन घर, ते मन ह कमेंट करके बताहू भाई। पोतई में तो पूरा जुग पुर जही तैसे घलो लगथे। देख न, मैं ह, मोला ज्यादा समय नहीं लगिस हे पोते में। अब ये पोतत बेचारा है, एक एक ठन, एक एक ठन एकदम ये कर करके। ये देखो, मैं पोते हूँ, कैसे लगत हे आप मन ला? एला भी मैं पोते हंव, एदे नीचे ला। ओती ऊपर ला देख बाबा पोते हे ना, ते गीला गीला दिखत, अभी सूखे नहीं हवय। अउ थोड़ा ठंडा लगत हे, एकर वजह से हमन पंखा चालू नहीं करे हन, लेकिन काम करत हन ना, तो थोड़ा गर्मी भी लगत हेवय, तो थोड़ा देर बाद चालू करबो पंखा ला हमन ह। ये दे, एती भी मस्त दिखत हे एकदम। देख तो बाबा, इती बर ला देख ना पूरा, अच्छा दिखत हे। अउ अच्छे से पोताही तो मैं आप मन ला बहुत मस्त दिखाहूँ संगवारी हो, पूरा सब्बो डहान ला। आप मन बताहू कैसे लगत तेन ला, ठीक है। ये दे, अब मोर बारी हे पोताई करे के। बाबा के हाथ पिरा गे, त मैं नीचे नीचे पोतत हूँ। ओकर बाद बाबा उठी ऊपर ऊपर पोतही, थोड़ा जतना अमरावत ओतना पोतत हूँ। अउ हमर पूरा हॉल में लग गे हवय, रूम में। ये देखो, अब हमन आ गेन किचन में। आखिर में हमर घर पोता गे। ये देखो आप मन ह, ये दे, अउ सामान मन भी जम गे। पोताई में लगभग 2 से 3 दिन लगिस हवय, काबर कि येलो कलर में पोताए रहिस हवय, त हमन व्हाइट में पोते हवन, त डबल पोते बर लगिस हे। मैं तो आप मन ला बताए के रहे हव कि डबल पोताई करे लगत हे इसे करके। तो हमर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताहू, अउ लाइक शेयर कर दू। चैनल में नया हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। फिर मिलथन नवा वीडियो के साथ।